सीएम भूपेश के निर्देश के बाद घरेलू बिजली उपभोक्ता मन के अतिरिक्त सुरक्षा निधि म मिलिस छूट। अब उपभोक्ता मन ल 50% छूट के संग जमा करना होही अतिरिक्त सुरक्षा निधि। प्रदेश सरकार जल्द ही लागू करने वाला हे पेसा कानून। टीएस सिंहदेव कहिस, पेसा कानून ल प्रभावी ढंग ले लागू के नियम बनाए बर तेजी ले करे जाथे कार्रवाई। कानून जल्द लिही मूर्त रूप। दंतेवाड़ा म बाढ़त दिखत हे डेंगू के प्रकोप। सप्ताह भर म 15 ले जादा लोगन म डेंगू संक्रमण के करे गइस पुष्टि। गंभीरता ल देखत हुए विभाग होइस सतर्क। राजधानी म नइ रुकत हे चाकूबाजी के खेल। मंदिर हसौद क्षेत्र म युवक ऊपर ओकर दोस्त ही करिस चाकू ले हमला। मामूली विवाद म चाकू ले हमला कर करिस घायल। नवनियुक्त पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा करिस राज्यपाल ले भेंट। राज्यपाल कहिस, आदिवासी मन संग संवेदनापूर्ण व्यवहार करय, एखर बर जम्मो थाना प्रभारी मन ल देहे जाय निर्देश। बलौदाबाजार म चिटफंड कंपनी ऊपर पुलिस कसिस शिकंजा। सनसाइन कंपनी के दू डायरेक्टर होइस गिरफ्तार। संपत्ति के करे जाही कुर्की के कार्रवाई। बालोद जिला के स्कूल म राशन वितरण होइस बंद। महिला समूह मन ल नइ मिले हे राशन वितरण के राशि। कर्जा म हे स्व सहायता समूह। समूह के महिला मन शिक्षा विभाग म सौंपिन ज्ञापन। बेमेतरा म दू सग्गे भाई आरक्षक मन एके युवती ले करिन दुष्कर्म। छोटे भाई ह शादी के झांसा देके त बड़े भाई ह जान ले मारे के धमकी देके करत रहिस दुष्कर्म। आरोपी दूनों आरक्षक भाई ल पुलिस करिस गिरफ्तार। राजधानी म प्रॉपर्टी डीलर ल ओखर परिचित मन आपसी विवाद म पेट्रोल डार के जिंदा जलाए के करिन कोशिश। घायल के अस्पताल म इलाज हे जारी। हिर्री थाना क्षेत्र म 7 महीना पहिली होए अंधा कत्ल के गुत्थी ल सुलझाए म बिलासपुर पुलिस होइस कामयाब। गड़े खजाना पाए के लालच म दू आरोपी मिल के करे रहिन अपने साथी के हत्या। यूट्यूब ले सीख के करत रहिन तंत्र मंत्र। आरोपी गुरु चेला सुभाष दास अउ माखन दास सतना अउ जबलपुर ले होइन गिरफ्तार। धमतरी म बुधवार देर रात सड़क हादसा म तीन युवक के होइस मौत। तेज रफ्तार ट्रक ह बाइक सवार युवक ल मारिस टक्कर। तीनों मृत युवक एके गांव के हे रहइया। हादसा के बाद ट्रक चालक हे फरार। केरेगांव थाना क्षेत्र के हे हादसा। मुख्यमंत्री बघेल दुर्ग म लगभग 177 करोड़ रुपया के लागत के विभिन्न निर्माण कार्य के करिस लोकार्पण अउ भूमि पूजन। ए अवसर म मंत्री शिवकुमार डहरिया, वन मंत्री मोहम्मद अकबर समेत अनेक जनप्रतिनिधि मन रहिन उपस्थित। जांजगीर म स्कूली छात्रा संग तीन युवक मन दिन दहाड़े स्कूल म घुसर के करिन छेड़छाड़। छात्रा के विरोध करे म ओला चाकू देखा के जान ले मारे के धमकी देत मारिस थप्पड़। बिरला थाना क्षेत्र के हे मामला। शिकायत के बाद पुलिस मौका म पहुंच तीनों आरोपी ल करिस गिरफ्तार। रायपुर हवाई अड्डा म घना कोहरा के वजह ले उड़ान गतिविधि पूरा तरह होवत हे प्रभावित। कोहरा के वजह ले रायपुर म नइ उतर सकिस दिल्ली, मुंबई अउ बेंगलुरु ले आज चार विमान, जेला नागपुर म कराए गइस लैंड। बालोद जिला म कार के स्टेपनी म छिपा के ले जावत 22.5 किलो गांजा ल जगतरा टोल प्लाजा म गुरूर पुलिस करिस जब्त, त उहें पुलिस ल देख गांजा तस्कर गाड़ी ल सड़क म छोड़ जंगल के रद्दा होइन फरार। आरोपी के पतासाजी म जुटिस गुरूर पुलिस। केंद्र सरकार पेट्रोल डीजल के कीमत म कर दिए हे कटौती, लेकिन राज्य सरकार अभी तक ये दिशा म नइ उठाए कोनो कदम। ये मुद्दा म भाजपा अब 20 नवंबर के करही चक्का जाम। प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय प्रेस कॉन्फ्रेंस लेत कहिस, ये मामला म सरकार के दोमुहापन आए हे नजर। ये मुद्दा म भूपेश सरकार करत हे सिर्फ राजनीति। एक कति मुख्यमंत्री बघेल दुर्ग म कई विकास कार्य के करत हे लोकार्पण अउ शिलान्यास, उहें दूसर कति भाजयुमो नेता मन सीएम के अलग-अलग तरीका ले करत हे विरोध। भाजयुमो नेता मन सीएम के आए के पहिली ही जेन जेन जगह म सीएम के प्रोग्राम हे, ओ सब्बो जगह म सड़क ऊपर लिखिन, "गो बैक कका।" कोरबा के चौक चौराहा म पुलिस अधीक्षक भोजराम पटेल अस्थायी पुलिस सहायता केंद्र के करिस स्थापना। कुसमुंडा थाना क्षेत्र के गेवरा बस्ती चौक म सहायता केंद्र के करिस उद्घाटन। ये दौरान आम आदमी मन के सुनिस फरियाद, तुरंत न्याय व्यवस्था ल लेके करे जाही काम। मुख्यमंत्री बघेल दुर्ग के जामुल क्षेत्र म स्वामी आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल खोले के करिस घोषणा। साथ ही शासकीय स्कूल म डोम निर्माण, चार वार्ड म विद्युत खंभा, राजीव नगर रेलवे क्रॉसिंग कना सीसी रोड निर्माण अउ पांच तालाब के सौंदर्यीकरण के घलो करिस घोषणा। आरएसएस प्रमुख मोहन भागवत के छत्तीसगढ़ दौरा ल लेके प्रदेश के राजनीति होइस गरम। कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया कहिस, आरएसएस घलो इहां कोनो राजनीतिक दल के जइसे लगाए हुए हे जोर। खिसकत हे बीजेपी के जमीन, त एक्टिव होइस आरएसएस अउ कहिस, कांग्रेस ला आरएसएस के कार्यक्रम बर मदकूद्वीप ला चुने जाए म हे आपत्ति। लगातार बाढ़त महंगाई पर अंकुश नइ लग पाए के मुद्दा ल लेके कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया केंद्र सरकार ऊपर साधिस निशाना। महंगाई के बाढ़े म केंद्र सरकार के नीति ल बताइस जिम्मेदार। डीजल पेट्रोल के कीमत ल लेके मुख्यमंत्री बघेल कहिस, परोसी राज्य के कीमत ले समीक्षा करे के बाद राज्य सरकार लिही निर्णय। 22 नवंबर के होवइया कैबिनेट बैठक म करे जाही विचार। मुंगेली जिला के सरगांव नगर म स्वास्थ्य स्टाफ, नर्स, मितानिन दीदी मन अब मोहल्ला-मोहल्ला म जा-जा के लगात हे टीका। अभी धान लुवाई के दिन म लोगन हॉस्पिटल तक नइ पहुंच सकय, त स्वास्थ्य कर्मचारी मन अब मोहल्ला मन म जा-जा के लगावत हे टीका, जेखर ले खुश नजर आवत हे लोगन। कोरोना टीकाकरण महाअभियान ल लेके कोरबा जिला स्वास्थ्य विभाग ह एक दिन म 1 लाख लोगन ल टीकाकरण लगाए के रखे हे लक्ष्य। प्रत्येक ब्लॉक म 20-20 हजार वैक्सीनेशन लगाए के दिए गए हे लक्ष्य। प्रत्येक ग्राम पंचायत के पारा, टोला अउ नगर निगम के वार्ड म करे जात हे वैक्सीनेशन। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।